सातो भाया, सातो करम गाड़े, सातो भाया, सातो करम गाड़े, सातो गोतनी सेवा करे, सातो गोतनी सेवा करे। सातो भाया, और एड़पा नू सात ठो झंडा गड़तादम एड़पा गही मुन्दवारे। और इतारना के बाद नू होरमारिन पूरा परिवारेरिन कम से कम अम्म तुन्दा, पूजा नना, प्रार्थना नना, कर्म ठीक मनो, धर्म ठीक मनो। नम्है धर्म ठीक मंजा, दव ले से पूजा पाठ नना हेलरोत, नम्है कर्म ठीक मनो, और कर्म ठीक मनो, धर्म ठीक मनो, और जब दोनों ठीक मनो, तो नाम अमीर बनोत, संपत्तिवान मनोत, गुणगान मनोत, और ख़द्द ख़र्रर पढ़ोर लिखोर समझदार मनोर, तो नमा गे अख़ना रई कि इन्ना गे नम्है धर्म, नम्है समाज एड़ो बेड़ा मनर की पूरा चौपट मंजकी केरकी रई। अदिगही दिम इन्ना संकल्प होआ लगदम, शुभ संकल्प करम बाबस्ती और चाला आयोस्ती रई और धर्मेस्ती और जितना भी शक्ति रई, उर्मी शक्ति गे एम संकल्प होअर की कुन पूजा नना लगदम। जय सद्धर्मे, एम इन्ना होरमा, होरमा, 9 अगस्त 2026 गही सुंदर बेड़ा नू विश्व आदिवासी दिवस गही दव बेड़ा नू शुभ संकल्प होआ लगदम। एमा गे, होरमर गे महान ननक लगे, शक्तिशाली आशीर्वाद चिके, सत्य गही डहरे नू एक ओम, एकता ओंगोम, अन्ने आशीर्वाद चिके। ई धरम कांडो करम शक्ति झंडन ती।